9 जून 1900 ईस्वी में एगो जवान, एगो युवा समाज कर लेकिन शहीद हो रहलक और उ शहीद होलक ई समाज कर लेकिन आदिवासी मन कर लेकिन। और उस शहीद दिवस के, उस शहादत दिवस के आज स्मरण करते हुए आदिवासी समाज हर एक साल शहादत दिवस मनाते है। बिरसा मुंडा कर शहादत दिवस मनाए रहल है पिछले कई सालों से। लगभग 122 साल, इस बार कर 122वां शहादत दिवस है बिरसा मुंडा कर। और आज फिर से हम देख सकते नागराकाटा प्रखंड में, न सिर्फ नागराकाटा में, पूरे डुअर्स तराई भर में, पूरा भारतवर्ष में आज शहादत दिवस मनाल जाते। और यही क्रम में आज नागराकाटा क्षेत्र में हमरे देखे के लिए मिलत है जे बहुत सारा समाज सेवी मन इकट्ठा होई के, एक साथ में होई के वो मने शहादत दिवस मनाता है जगह जगह में पहुँच के। विशेष करके आज मैं बता दे चाहूँ, आज हमारे उनके बीच में कुमारग्राम क्षेत्र से लुइस कुजुर जी उपस्थित हैं। और पिछले कई साल से हमरे के देखे के लिए मिलक, पिछले साल भी उमन कर द्वारा जे डुअर्स और तराई क्षेत्र, डुअर्स कर कुमारग्राम से लेके हमरे कर बागराकोट तक एगो भ्रमण करते हुए, शुरुआती तौर से वहाँ से कुमारग्राम से भ्रमण करते हुए बागराकोट तक जाए ना, पिछले साल भी निकल रहा है और इस साल भी उमन निकल के आज नागराकाटा क्षेत्र में पहुँच चुका है। सो हमरे उमन के द्वारा जाने के चाहब बाकी जो कार्यक्रम कार्यक्रम है ई विषय में और विशेष करके एक भ्रमण करे कर कारण हमरे जाने के चाहब। सो हमरे उनके बीच में उपस्थित हैं लुइस कुजूर जी। हमरे देख सकले जे पिछले पिछले साल भी रहे मने जिस प्रकार से भ्रमण कर लिए, आज इस साल भी आज पहुँच चुकी, तो ये विशेष कारण का है जे भ्रमण करत ही और शहादत दिवस मनाती जगह जगह में जाएगी? सबके जोहार। आज हमनी सबे जानिला, 9 जून धरती आबा भगवान वीर बिरसा मुंडा आज कर दिन में ही अपन जान दी रहे, देश कर आज़ादी कर चलते और हमार समाज कर जल, जंगल, जमीन कर अधिकार कर चलते लड़ाई करते करते आज कर दिन में ही वो शहीद हुई रहे। जे शहादत दिवस आज हमनी इकर आगे भी, हमनी इकर आगे साल भी आए रही, कुमारग्राम से होते हुए आलीपुर, कालचिनी, हासीमारा, मादारी और वर्तमान में एखान यहाँ नागराकाटा में आहो। इकर बाद में चालसा, मालबाजार, उदलाबड़ी, बाकराकोट तक हमनी जाप। हमनी यहे ले आही जे नियर हमनी जानीला, 15 नवंबर के हमनी धरती आबा भगवान वीर बिरसा मुंडा कर जन्म दिवस मनैला। लेकिन आज कर दिन की भी याद करे के पड़ी। आज कर दिन में एक तो हमार समाज कर, देश कर आज़ादी कर चलते लड़ते लड़ते आज कर दिन में ही वो अपन जान के बलिदान दी रहे। तो सेले आज हमने डुअर्सवासी के है जाने के चाहिला जे आज ऊ जे रास्ता दिखाए रहे, उकर हमनी संतान ही की, उकर हमनी चेला है की आज उकरे रास्ता में हमनी चालो थी। एखन भी हमनी का लड़ाई बाकी है, ये लड़ाई हमनी एखन भी लड़ो थी। सेले आज हमनी जन्म दिवस कर साथ साथ आज हमनी शहादत दिवस भी मनाइल। आज नागराकाटा कर प्रांगण में हमनी उकर स्टेचू में आज शहादत दिवस उके श्रद्धांजलि दिली। और आगामी दिन और आगामी चालसा, मालबाजार, वसावड़ी, नागर बाकराकोट में हमनी जगह जगह घूर के हम अपने समाज के और साथ ही हमार समाज कर जितना भी अगुआ मन है और हमार समाज के जितना भी है साथी और भी सबके हमनी जाने के चाहिला जे कि हमार समाज में भी आज जैसन लड़ाकू आज़ादी कर लगिन और जल, जंगल, जमीन कर अधिकार कर लगिन, लड़ते लड़ते आज कर दिन में वो अपन जान के बलिदान कर दिलक। से आज हमनी अमर दिवस जे शहादत दिवस कहिला, तो से आज हमनी डुअर्स में भ्रमण करो थी। और साथ ही आगामी दिन हमनी इसने करते करते देखबा एक दिन अच्छा रूपरेखा आवी और साथ ही इकर ली के एक ठो अच्छा दिन भी आवी, ये हमी विश्वास करीला। से आज नागराकाटा वासी के भी और साथ ही डुअर्स वासी के ताही दिल से मैं धन्यवाद चाह देख चाहूँगा, साथ ही जोहार जाना, साथ ही बिरसा मुंडा अमर रहे। धन्यवाद। मोर परिचय लुइस कुजूर, मैं कुमारग्राम कर वासी है को, साथ ही आदिवासी कर शुभचिंतक, आदिवासी कर हमदर्दी, आदिवासी कर लागिन दिन न रही सोचो ना जे हमार समाज कब नहीं कब सुधरी और कब हमार समाज एक दिन अच्छा जगह में पहुँची के के हमनी ये चिंता भावना करीला। हमनी आदिवासी कर जे कोनो कोनो घटना घटेला या केकरो ऊपर ठेस पुगेला होला, हमनी के उ मन के ठेस नहीं लेके हमनी के अपन अपनी अपने आप के ठेस लागेला। से आज हमनी समाज के सुधराए के लिए हमनी बहुत चेष्टा करीला। मोर परिचय है के आदिवासी कर अगुआ।